तो ऊपर वाला कला बीच वाला भुला गइला बाकी हो तारा कहना है हमरा के कल हजे कह के देखावा कुंवर जी देखावा तनी कि 4 दिन से लागो 4 दिन से लागो अरे आज लोहला गोलहा हेलो अरे लइका एगो छुमा लेके आज भारत की धरती पर भोजपुरी में जौन गा के छोड़नी तो करे फिल्मी स्टार रो नकल करेला आ तू कहिया पुत जन्म ल कहिया राक्षस भई राज का चट के गोली गोली बेटा नाव धैले बाप अरे चुमा लेके लइका एगो बोलो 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 हो ही जाके ढुक जाई तारा मौगी के थी में कोकावा में ढुक के निकल जाई में से फिर कमलबास बन के जन्म ले ले पक्का बहन चोद भाई ए तेरे को माई के दूध पियत रह लइका ऐसा है बार बार माई से कहे जे माई रे कबाल दी महतरिया हंसे ये हमर बाबू पियो आ पी के जियो न तो तहर बाबू कबार के थकल है फिर तहरा से कबर वाला ना तू जेकर जानम हो हम कहते ने ओकरा के लगल औरी बा बने लगा चुमा लेके लइका एगो हेही मुहे भागल है ढेर दिन से लह में लागल रहे कि ढेर दिन से लागल रहे लइका एक दिन भेटारे गइले कोलिया कि ऐसन बुझाई केहू छन देनी दागल है अरे लइका एगो चुमा लेके लइका एगो चुमा लेके दुल्हे राजा तनी और लेवल बढ़ा दो टोन बना के हमरे राजू बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हम सफर हमारे मित्र जिनके साथ में अनेकों बार दुगोला गाया जिनका नाम मनोज मिश्रा जी है उनको सम्मानित करने के लिए मैं आमंत्रित करता हूं कि मेरे तरफ से एक फूल माला आपको स्वागत करने के लिए आई बाबा जमापुर जीरादी लुधियाना पंजाब गवले बनी यहाँ संगे हम बहुत बहुत गौने प्रसंग का अच्छा गया था व्यास मनोज मिश्रा जी बाकी आजकल लहड़न के जमाना में का हम बताएं लेकिन तो हम बानी वैसन यही कुल जैसन रहले से बन जाइले कलाकार पानी के आकार का होता है हाँ जी बाल्टी में रखिए बाल्टी गिलास में रखिए गिलास मैदान में छोड़िए तो दरिया बन जाता है वही कलाकार होता है नदी आज हमारे के टीका रहते है लंगड़ा है ये दोनों के दोनों हमारे से जन्म है नहीं के लगातार सब बने ही दोनों आगल बने बराए ना नु तो पिटैला के डरात ने खंस तोरना ले ये जानत रहे से कुछ बोलब जे हमने के केहू बोली हई त एगो संगतिया ह ढेर दिन से रह गेल बा संगे ई कुछ बोलेला तो हम कहली कि जा दो हमार भाई हई जन बोलता है धरी करवा चोदी धरी करवा चोदी एकर बोली सहात नहीं है को दिन के जमल है अब बतावा 22 गो पतल में अपना घरे हमरा के खाना लेके थरिया दिखाई यूट्यूब पर प्रचारो हुई 22 गो पतल लगौले रहे
आइटम पर आइटम हमरा के दे के खियौलस उतना के दामाद के सेवा ना बाकी अपना हो दामादा खाती रोटी सुंदर से सुंदर ब्याज लेके दौड़ेला आयर ले बाकी हे पहुनवा के देखल से गो हो ई त हमर बहिनी के हवाला हो रहे तो दामादा के खियाई तो बढ़िया से चढ़ी तो सुंदर बेटा भी आई आई देखी आई वीडियो हाय देखी कौन है बना के के कहल जात देख ली चैनल वाला खींच ले लो बना ये करे घर के फोटो हो 22 गो प्लेट में हमारा के खाना खिया के चमचागिरी करे यही अजीता भाई चोट के है आई हमरा के गाड़ी देता है देख लो बाबा खींच ले हलो सब लोग खींच लो देख ला बड़ा एकर दिखा दीजिए हो के ये कमलवास कुंवर के चाट चाट के ब्यास बन गई आई लागल पर हमरे के गाड़ी देबे देखो 22 गो पतल होई में कतना पाहुन बाबू बढ़िया से खींच लो सल्ला सा पाहुन के मोलले बड़ा से कतना ही काहे भाग गइला गरीले बा हमरा के पहले आओ मंच पर चला दे रे बुआ है जनले सही तरह हमरे गाड़ी को दिया देख ली लाजे भाग एक करे घर है ऊपर वाला कोठा हां टूटा घर में गोइल बन जाए घर के बड़ शिकायत ना कोई खाना का बड़ाई कर माई के घर बा घर तो गोटियो की देख लियल जाए खियावे लगे भाई फोटो दिखाओ सतनी केसो दिखा रे बबुआ खाना खियावे लगे के हो उनको फोटो दिखा दसना तई कर जने है जे अब बताई रवा अभिषेक बाबा रौरे गीत गा के अभी दिल के चार्जर 500 रुपया धो के गोल पकड़ी रतल लगा रावरे गीत गा के हां जी हमरा से लड़ाई लड़ता रे हाउ कहले कि सोना गाछ के जितना बड़ी सब रंडी मारल बहिन हाउ कहतर के सोना गाछी के जितना राव रंडी हो सगल के कहला तो सब राव बहन बेटी हो के कहला राव बहुत सुंदर बात करनी है हां के कहला हे भगवान सारा घर के हम तो चाहिए जे केहू के ऐसन बेटी बहन मत जन्म ले जे वो जगह पर जाओ जहाँ आहा राम राम न रह दे भविष्य अंधकार में हो हां चाहिए हम तहरो हम ना चाहब जे तहरो घर के बेटी बहन जनता बाजार में आओ लंगड़ा केहू बारे बलिया भगवान बाजार में आओ हम तोहरो घर के चाहिए जोरे लंगड़ा हम वो आदमी हैं केहू के बेटी बहन के ना चाहिए केहू बहन कि कहीं जोरे जाके गलत जगह पर ओकर इस्तेमाल लोग करत होखे पक्का बहुत तेज कहते रहे जे उ ससुर रहले ना बेटा बना तो श्रवण कुमार जैसन एगो उ श्रवण जे तीर लागल तबो ना कहले जे रजबा ते काहे मरले है एगो उ श्रवण एगो हे श्रवण के देखी देखिए भाई सरवन के ता एगो हे श्रवण के देखी बिना बोलल ये दोनों के दोनों इस श्रवण जन भइल बड़े स हमरा के फुहर बोलत रहे दोनों बाकी छोड़ी ना हमारा वो श्रवण से काम बा अनु हमारा हे श्रवण से काम बा। छोड़िए सरवन के दोनों खत्म बड़ा से बहन चोदावना भविष्य बतावाला चुटकेला कर ले बड़ा ओकरो के जवाब दिया कहत कहू ते